नहीं, जो आगा तोरो घर उताए। ये तो भाई फूले रहा। फूले ना हो का? तो सास के कभऊँ लुआ नहीं जात अब हमें, हैं? हैं? उते जाके बेइज्जती करा दी सास की। अरे टेंशन ना ले, अब मैं घर आगा, अब मैं बाप मताइयाँ देखत, वे कैसे नहीं विदा करवा रहा है। और रन दे, तोई नहीं होने 3 साल विदा, हमें पतो है, वो अब घर नहीं बता दज्जे कि मैं गा तोए संगे, ना तो हमारी ऐसी की तैसी हो जाए। सास के एक रापट में तुम्हारी पछाई पे हो जाना छेदा, अगर कोनो रोकी हमारी विदा। तुम्हारी होने विदा, अब नहीं होने, ना हमारा बातें दो हैं। अच्छा, जा तो। हम तो जा ही रहे, बता दे आज के बाद कभऊँ नहीं कहनी था जो कहते चल रहे। तना को रुक गवा तो रांधी में लुआ के आओ, अपनी लुगाई है। हाँ, पतो है। मेरे साथ अन्याय हुआ है। ढूंढ लो एक आध नकज्जा मिल जावे रोटी के लाए सूखी सी, अभी तो गीली हो गई। का मम्मी पापा, तुमने तो फोन लगा के मने कही कि विदा नहीं करी गो। हाँ, कही सो। तुम्हें अपने मन से नहीं लगा कि मोए संग के लायक आके वाली बात से खेलन लगे, जानी कि मैं लुगाई के संग खेल लेवो। हाँ, ओ सास के, हक का चड्डी पे अतन नहीं बनत। हाँ, तुम दसो साहू। ते ज्यादा लुक लुक न कहे, नहीं तो थापा दो सो जाए टन में के। देखो पापा, तुम अबे शांत रहो, मूड गरम है बहुत ही ज्यादा। ओह नो! ओए सास के, ते बाप होंगा जाए दिखाऊं लगो। ते का दिखावे? अपने मन से शर्म नहीं आती, बाप मताई से ऐसो मुंह चलावत हैं। अगर तुमने ब्याह तो करवा ना जानी के लुगाई गाय आ जा तो मैं इतना खुश रहा। ता हम अपने हिसाब से कर लें जब हमें करने आए। अबे जरूरी नहीं है, अबे रन दे हुए माई पढ़न लिखन दे। मार साले का खोपड़ी तोड़। अब मैं का कह रहे, मोए तो जी लग रहा के कहूँ रस्ता पे जाके फांसी लगा लेवे। मोई सास के, कौन है तो धाव है जो? धाव नहीं धाए, ना भीतर से हमारी भी तो अरमान है, हमारी भी कछु उम्मीदें हैं, कछु प्लानिंग है। आई तो ससुर जी, हमको तुम्हारी प्लानिंग पे मुंह उतारा है। देखो पापा, रोको मम्मी। आई तो क्या है, बेकौन मुंह उतारा है? जो तोई प्लानिंग है, सो 2 साल बाद हो जाए। ये सज्जा। अब मोई तो एक ही इच्छा है मम्मी, कि 3-4 दिन सुहागरात मना लेबे और लुगाई अलग अलग होबे। वो एक ही होबे, एक ही। वही सास का देख ले, गांव में लड़का है, बहुत है, बहुत है लड़का, लेकिन वे अपने बाप के आगू हुप नहीं कहत, लेकिन जे सो सात जू के छाती पे चढ़े, छाती पे। कही थी, पहला से तमाम मूड़ पे चढ़ान लगे थे। सो हमारा नहीं चल रहा, हमें बिल्कुल ये सिया देने के ढुअन घई मानने लगते। ठीक है पापा जी, माता जी, हम अबे शांत भए जा रहा। अगर हमारी बात पूरी नहीं भई ना, तो हम दिखां तमाशा कि क्या है टोटल और क्या है मम्मी पापा। ससुर कम बोल, नहीं तो मैं रामलीला बांध के मार लगते। अम्मा कहते जा रोटी मोटी खा ले। सास के ना होते हंस होते बेइज्जती का वाला ही। उनके दो हैं पांच हो तो। जो ही नहीं जानत के कौन हिसाब से जाने आऊ। ये समधी समधन का सोचत हुइहैं कि इनको लड़का भाई हरामी है। कोई नाक कट गई। तो एक हाई तो है उ लड़का, कहे जब ब्याह भा तो ते कैसी तो लुक लुकान लगी थी। वो एक हाई नहीं, तो मैं लुक लुकान लगे थे, तो मैं आ गए थे, हमें झट लेवावे। हम एक नहीं आ गए थे, भूल गई थे। तुम भूल गए। काला का बाल इतने बड़े बड़े हो गए, अब अजी बात है सूझी। रुको जरा, सबर करो। रुक जा, बाप मताई हमारी विदा नहीं करवा रहा है। टेंशन ना लो, अबे हमारी गर्लफ्रेंड तो है जिंदा, बाई है हमारी आन, बान, शान और हमारी जान। ओह नो! उज्जे लगाउत, उज्जे फिसलाउत। क्या सोच है रे तेरी, मानना पड़ेगा। हेलो। हेलो। कहाँ हो बाबू? घर है। क्या कह रहा है, तुमसे मिलने आए हैं। कित्ते? वहीं आ जाओ, अपने वही कोने में हैं। हाँ। रामदी बाबू, अगर तुम ना आओ ना, तो मैं अपने लोवा के नारा से फांसी लगा ले। आ रहा है, आ रहा है। आ जाओ तो जल्दी। हाँ। ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। अरे वाह भगवान, बहुत मस्त गर्लफ्रेंड दई। बताओ, ये तो पतो भी है, फिर भी बा नाई नहीं कर रही। तू देख तो नहीं यार, सास को ना, सास की भाई जरूर है। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी। का कर रही, अबे लो नहीं आई। बको। अरे बाबू, तनक अच्छे से तो बोलो। कैसे अच्छे से बोलो? तुमसे का अच्छे से बोलना, को आओ तुम हमारे? अरे यार, हम तुम्हारे पुराने प्यार हैं यार। तुम्हारा प्यार होते ना तो हमसे शादी करते। अब देखियो बाबू, गलती इंसान से होत और भगवान से, तो माफ भगवान करत और इंसान भी। अगर तुम्हें इतनी बा हो तो बा हम छोड़ देत, तुम्हारे से ब्याह करवा लेत। अब तुम का करवाओ ब्याह, अपनी लुगाई संभारो। अरे यार बाबू, अब तो हमने उए छोड़ दा। अब फिर से तो ना छोड़ो? हाँ, हाँ, हम दुनिया छोड़ दें, लेकिन तुम्हें ना अब छोड़ें। चलो आओ, अब्बे हाल होत अपनो ब्याह। साथ करो। मोए तो एकाऊ समझ में नहीं आती, लरका करने का है और का नहीं करने, हैं? एकाऊ ई भए बस का में बिदा की लुकलुकी, बिदा की लुकलुकी, हैं? अपने मन से शर्म लो नहीं आवता। अब ई बहुआं बिदा करके ले आओ, तो घर में से बाहर नहीं कढ़ने। तो एकाऊ टटनिया सो हो जाने, का से आजकल को चलो ही चल गओ कि भीतर आई नहीं है बहू, कि बस घर में से लरका को निकालबो ही बंद हो जाने। हम सोचे कि अब खा का लेवे अच्छे। अरे जिज्जी, का हो गा है? का लगी गुरगुराबे के लाने? मैं तो देखिए इते से निकर रही थी, तो मोए तुम्हारी जो आवाज सुना नी, सो मैंने की का पता जिज्जी की हाँ लगी, कोनो है या है का? मैं जा कहती थी कि मोरो लरका एक को जाने कौन के काय में चला, कौन से गिराई की छाती पे लुदे। ओह नो! अरे का हो गा? ऐसा हो गा, एक ब्याह की, ब्याह अबे करो, तुम्हें पता है, बिदा की लुकलुकी लगी हुई कि हमारी तो बिदा करवा दो। और तो पता है जीजी, अबे बिदा करवा देत, मैं तो अबे करवा देते। और अबे बहू आई जा, तो इनको घर में से निकालबो बंद हो जाने। अरे जिज्जी, तुम्हारा लरका तो फिर भी कह ही रहो है। मोई बिटिया तो देख, सियानी समानी है, काला सियानी समानो बाल बच्चो घर नहीं रखने आवता। मैं इतनी लगी उसे कहवे के लाने के ब्याह कर ले, कर ले, लेकिन वो करवावे के लाने हवा ही नहीं कह रही। और तुम्हें पता है जिज्जी, कि मोई बिटिया की नीयत खराब है। अब देख, सुबह से निकर गई, अबे लो नहीं पता कि की से आंखें मिल रही हैं, की से नहीं मिल रही हैं। मैं वही यहाँ ढूंढबे जा रही थी कि कौन लो बैठी, कहाँ नहीं, लेकिन बा एक नाई पे जा रही बहन। लेकिन मैंने जिज्जी तुहाँ बता दा है, कुहाँ बताजे ना, वैसे भी मैं कुहाँ बताऊँ तो नहीं अपने घर की। अब जो तो चलो ही चल गओ जिज्जी, अब तुम्हें कौन पतो नहीं है, कछुआ ना ब्याह की लुकलुकी लगी, कछुआ ना करने नहीं है ब्याह, कछुआ ना अपने पसंद के मुंजन के संगे भगने हैं, कछुआ ना बिदा की लुकलुकी लगी, हैं? हाँ बहन, जा तो देखिए सही कह रही है। मैं तो जो लो कह रही कि मोए उहाँ तो बूढ़ो लो मिल जाए, तो लो मैं कह दूँ हाँ, लेकिन मोए यहाँ से जाना है, भगाना है बिल्कुल। अब तैं जो सोच, वो लड़का के इतने से तो हाड़ मारते हैं, अब बिदा करके ले आओ घर, हैं? मैं जो सोचा अच्छा पनप जावे हैं, यही से मैंने भगा भगाइयल के काम में, इसे मैंने अपने लड़का को ब्याह हल्के में कर दा तो। वो तो जीजी तुमने राम दी सही कह दा, तो वैसे भी अबे ना बहू बुला जो देखियो, हल्को इतना पनप जे है, सही रहे है। मैं जा सोचत के 2 साल नहीं बुलाऊँ, बहू भी पड़त है माई। मैं सोचत ना, जे नहीं पड़े सात जू तो बे तो पड़ जावे त ना। हैं, ऊंठा छाप तो ना रह जावे कि कोनो लो हम आज हैं और काल नहीं रहे। अकेलो लड़का कोनो दस्तखत करवा के पूरी जमीन जायदाद ले ले, का कह के ले दे अपन और? राम दे, जा बात तो सही कह रही जीजी, लेकिन तुम्हारी नजर में कहूँ होए तो बता जो लड़का। हाँ, बताए। लेकिन तनक देख रहे जो है, मैं, और तनक ना कहूँ तो मैं दिखा सो बता दे जो कि तुम्हारी मताई जाई थी सो ढूंढत मैं जा कत, मैं तो भली बताओ, तुम्हारी के मने ना या ना कहे तो हम का कर लेंगे? अरे बहन, कबहूँ ना आए मैं तो कहा, मोए अपने मन को करने, ब्याह ना करो, सीधी बिदा कह दो हमें बस। ठीक है, बताओ, मैं यहाँ करो अपने भज्जहन से चर्चा। हाँ, देख लीजो, और अगर तुम्हारा ना आहे भी मोई मोड़ी सो कह दीजिए कि मताई बुलाउत थी, मुँह मिली नहीं है। ठीक है। ठीक है? हाँ। देख तो, कत्ती में को है नहीं बताओ, तो मैं तो बताई, तो मुझे कहाँ बता गई? अच्छी बेर नहीं है मोड़ी खाऊ। अच्छी धूड़ा के लट्ठ मंगाऊ, अजी देनो ही पाऊ थी। दाई को मैं होती, तो को जाने कब को कई का मौका दा होतो को जाने कहाँ। पता है, भैंसें बनती तो देखता है कितना मचा रहा उनने। अब बस का आवाज तो होता ही होत बस का है में। मम्मी पापा, स्वागत करो बहू को। वाह कह रहा? अरे कलश अलश धरो, घर प्रवेश करो। ए सास के, क्या दे होने अब घर प्रवेश? देखो पापा, अब हम लोग बीच में ना बोलियो। आज से जे है हमारी पत्नी और तुम हो इनके सास ससुर। भाग जा इते से, भाग। को आ जा, का की बहू है? हमारी बहू तो मैं है मायके में अपने। ए डुकरिया, इज्जत से, घर बार जा हमारी और बउआ तुम्हारी। कोई? जो है कई? जा तो रमलू की बिटिया नोई? हाँ, वही की बिटिया है। जैसे बेटी आवारा थी तो हमारे लड़का के संगे आ गई। आवारा? के महा आवारा? गाँव भर में हल्ला है इको। काई बिटिया, तो पूरे गाँव भर में मोई को लड़का मिलो तो है, ब्याह बरो। जोन चाह मन से कर लेती गाँव में, मोई को लड़का कहाँ नसाबे मिलो तो। सुनो मम्मी पापा, आवारा हो चाहे कोनो बारा, ईसे प्यार भओ हमें दोबारा। अब हम छोड़ नहीं सकत, कसम है दई। ए लड़का। सास के बिल्कुल हम गिंड दे हैं। ओह नो! मम्मी समझा का पापा हाँ। समझो हम तो। अब एक दांव तो भेंट में मिल जाए, चल भीतर, और ते अपने घर जा। ए बुढ़िया, हम इते रहबे आए, इते से भागबे नहीं आए। या भी बात सही कही। हम एक रापटा दे तो समझ में आ जाए। ए बुढ़िया, एक रापट में ये तुम्हारी आंखें बाहर करके डांस करने लगे। कैसो डांस करने लगे? बाबू, दिखाओ कैसे डांस। इते आते तुम चोरी डांस की। तो जो बता तो करने का है, ईके संगे रहने, भाई ऐसी नौनी मोड़ी ढूंढ रही है, पढ़ी लिखी, ईके संगे रहने, नहीं तो गाँव भर में बजी हुई है। बा हमारी लुगाई है, बा राख लेवे पापा, और हमें तो इन्हीं के संगे रहने, इन्हीं के संगे पढ़ने। ए विधाता, गम खा ले, नहीं तो एक ही में कनबूझो ढले आजे। वाह पापा, या भी बात सही कही, तुम पापा। सास को कितने जबान लड़ा रहा हो। एक प्रकार से कह तो सही कह रहो। ए बिन्नू, तुम अपने घर जाओ, ठीक है? अपने मताई बाप हाँ देखो। ठीक है। नहीं तो हमने ऐसे करो रो, तो और अगर गाँव में भी देखा गई ना हमारे लड़का के संगे, तो हमने मई से गोड़े छोल छोल के, मई छोलनियन के पेड़े में टंगे देखे। का? क्या लगा था भाई लुगाइया? तो जैसी औलाद से साथ हो, तो बे औलाद से हमने टेंटुआ दबा देबे, पूरे गाँव में बेइज्जती करवा। ई मोड़ी के संगे आओ है, पूरे गाँव में आदमी ने का देखो, जो गाँव में बाप की इज्जत पे थुकवा लो। हम बताओ मम्मी का देखो जे? देखो तो फलाने को लड़का कितनी मस्त लुगाई ले आए, ऐसे तो सात जनम में उनके बाप मताई नहीं ढूंढ पाउने। या देखो। आओ सास के, आओ, देखो है। भाई सास के का। भाई, ते कौन के भरम में भूलो है? ते जो तो बता हमें। देखो, हम कोनो के भरम में नहीं भूले, हम तो बस अपनी लुगाई के प्यार में झूले। तब लुगाई से कहे, इन छिनारन से ना कहे। सुनो पापा, अबे तो कह दी तुमने छिनार, आज के बाद तुमने हमारी जाना छिनार कह दी ना, तो हमने भी तुम्हारे तीते उड़ा दे। एक दिन की 10 दिन के, छिनार, छिनार, छिनार। और अभी तो रुको। रुक लो मम्मी, यार, कहाँ बेइज्जती का? बेइज्जती नहीं करवा, सही कह रहा हूँ। सुनो, ऐसे नहीं मानने ने, ठीक है ना? ऊपर ने पंखा से झुलाओ और नीचे धाओ अच्छी आगी कन्नन की, फिर आए ना समझ में। या भी बात सही की पापा। इस सास का जो कैसा हुई है? वो तो करम से फूट गए, मैं करूँ का ई लड़का को। वो बिटिया में का कमी है जो ब्याह को तो कह? इसे सौ गुना साजी लगा। का पापा, वो इमे का कमी है? जा, जा, तोसे भर नहीं, तो है जैसे 1760 चला रही। हे पापा! आओ। तो पापा, अब तुम्हारी जो करने तुम्हारी करो, हम तो या विदा करवा दो या। देखो पापा, अब का बताएं तुम्हें, रात हमारी कैसे कटत, हमसे पूछेंगे, ऐसो का बाट लेत, ऐसो का बाट लेत। ये तो विधाता, हाँ, मैं विदा करवा रहा, जैसे बने, मैं विदा करवा रहा, ठीक है? ठीक है पापा। देख, कितने खुश होगा। जवानी में चढ़ी है ना, गर्राटा जो जवानी के। ससुर जी, तुम्हारी उम्र में हमने अपने बाप के आंखन में आंखें डाल के देख नहीं पाओ। पापा, तुम्हारी उम्र में हमने कई मोड़ियन की कमाई तोई। ससुर, पहले हमारी उम्र में पहुंचता जा रे पगला। चल जा भीतर। लेकिन ध्यान रखियो, हैं? हाँ। हाँ, विधाता। काहे तुम का कहते? तुम्हारी उम्र में हम अपने बाप की नजर में नजर नहीं मिला पाए। हाँ। विदा हाँ तो तुम भी दीजिए थे। का कहते, मोई एक दिन सुहाग रात हो जान दो। अरे तो हमने ईसे ऊसे जीजा जुहन से केबवाई, हमने खुद ने कही अपने बाप मताई से। जीजा जुहन से। पक। हैं? अब इको कछु कर ले, विदा इदा करवा ले, अब जैसे बने, नहीं तो एक दिन भाग जाए ना कोनो दिन, तो अच्छी तरह से ऐसी तैसी हो जाने। हम बताऊं, विदा के लाने नहीं रीझो, कुछ सुहाग रात के लाने रीझो तुम्हारे खाए। तो वो तो मैं जानत हूँ। आओ सो अब्बा मनवा दूँ की। मनवाऊं नहीं है, अब समधी साहब से बात करें और रिश्तेदारन से बात करें, ना से लगवाबूं बात, जब उन्हें मानने नहीं तो समधी साहब तो नहीं करने। अब कर लो बात। मोई सास के हो का बताएं, मुरई खा ला है मोई सास के, के नहीं। जो कम से कम वो घर में पैदा हो गा है। इसे साज तो मैं बिगर औलाद को साजो। जय राम जी, जय बुंदेलखंड दोस्तों। तो कैसी लगी है वीडियो? वीडियो में मजा आओ है आप लोगों को, नहीं आओ? मजा आओ हो तो बढ़िया बढ़िया कमेंट करो और इको अगलो पार्ट चाहने हैं, विदा करवाने हैं टोटल की, तो फिर आप वहाँ कमेंट करो, वीडियो के लाने करो शेयर और चैनल पे होवो नए सो चैनल के लाने कर लो सब्सक्राइब। और अपना फेसबुक पेज भी है अहीर का छोरा गोविंद नाम से और इंस्टा आईडी भी है यही नाम से, तो आप उते पे भी फॉलो करो, उते पे भी अपना प्यार, हम छोटे छोटे से इत्ते इत्ते से कलाकार नन पे आप अपना सपोर्ट दिखाओ और अपना प्यार बनाए रखो, आशीर्वाद बनाए रखो, तबई हम को मनोबल बढ़े। आपके एक कमेंट से और एक लाइक से बहुत मनोबल बढ़त है। हम सब इतने कलाकार हैं, सब कलाकार नन को, तो आप ज़्यादा से ज़्यादा वीडियो के लाने शेयर करो और इको अगलो पार्ट को बेसब्री से आप इंतजार होए, तो आप कमेंट करो कि इको अगलो पार्ट भी चाहने, टोटल की विदा करवाउने है, तो बढ़िया धूमधाम से टोटल की विदा भी करवा देहौं और विदा को भी मजा आप दिखाएं। तो मिलत हैं अगले पार्ट में, ठीक है। जय राम जी, जय बुंदेलखंड, जय बुंदेली।